दोस्तों 15 मार्च 1986 के खेसारी लाल यादव के जन्म बिहार में भयल रहल। उनकर नाम वही समय शत्रुघ्न कुमार यादव रहल। उनका एक्टिंग के शौक बचपने से रहल, लेकिन बहुत ही गरीबी में उनकर बचपन बीतल। वो बचपन में भैंस तक चरावत रहन, दूध बेचत रहन, 7 भाई के साथे रहत रहन। उनके 4 चचेरा भाई साथे रहन, काहे कि उनकी चाची के देहांत हो गया। उनके पिताजी दिल्ली में वॉचमैनी करत रहन, सवेरे के टाइम में चना बेचत रहलन, परिवार के पालन पोषण खातिर काफी मेहनत करत रहलन। खेसारी के फौज में नौकरी लग गई, लेकिन एक्टिंग उनके नस नस में भरा रहल। तो फौज की नौकरी छोड़ के अपन एक्टिंग के प्रयास और गावे के प्रयास करे लगे। दिल्ली में वो लिट्टी चोखा तक बेचलन और बसे में वो कबो कबो ऊपर बैठ के सफर करत रहन ताकि कम पैसा दे के पड़े। और आखिर कुल मेहनत करत करत सन 2011 में साजन चले ससुराल वो फिल्म में उनका मौका मिला और वो लोग बहुत ही सुपरस्टार बन गए और उसके बाद पीछे मुड़ के ना देखलन। मेहनत हमेशा रंग लावत है, यही एक मूल मंत्र हो। धन्यवाद।